हेलो जी, राम राम जी सारयां ने। प्रियांशु, टीवी ने थोड़ा मंदा कर ले भाई। और कैसे हो भाई सब? उम्मीद करूँ सारे बढ़िया होगे। तो भाई टाइम हो रहा सुबह सुबह के, बज रहे हैं 9। और भाई मैं आज गर्म पाणी कोनी होया, ताता पाणी ना होया भाई। आज ना बेरा इसी बणी म्हारी गेल्यां, टंकी चला तो दी, मतलब तो ना भर तो राखी थी, और फिर ना उसको खटका दाबणा याद कोनी होया। हमने सोचे भाई ले राड चालण लाग रही, ताता पाणी हुआ है। रात ने भाई कम ला कर तड़के उठ कर ना जितना जरूरत हो ना उतना ही कर लिया करां। तो भाई न्यूए ध्यान रहा के ले राड चला राखी, चला राखी है, पर वा चाली ए कोनी। तो देख्या तो भाई पाणी सिळा ए ठरण लाग रहा, मखा आज बढ़िया बणगी म्हारी गेल्यां तो। फेर भाई हमने मखा चल भाई ना होया तो के करां, फेर मखा चल कासण धोण का इतने चूल्हे पे धर दूँ एक डेगची भर के ना इतने। प्रियांशु, आवाज मना करे। तो फेर मन्ने या डेगची भर के ना अर फेर चूल्हे पर कर दिया था। चूल्हा भी यो बेरा है, याड़े मन्ने बरंडे में काढणा पड़ा, फेर नुबळ में दिक्कत हो है, क्योंकि बोझ ही में घणा है, टूट फूट जावे। अर फेर मखा जा म्हारे महीने रोज राज ना काढती भी, रोज काढणा पड़े, फेर सारा सामान भीतर तै ल्या काढ़ सेट करणा पड़े, सबके में एक एक चीज एक रह जाती, एक रह जाती, भी मेरे घणे चक्कर कट गए थे। हैं, और फेर भाई फेर उल्टा संगवाणा पड़े अड़े का सारे का, यो सीळा होए पाछे फेर उल्टा ठा के भीतर धरणा, क्योंकि यो राड रास्ते में हो जाए, फेर पापा जो करती भी याड़े बाखर बुखर भी आ करें, तो फेर यो दिक्कत देनु फेर ठाणा ही पड़े है। तो भी सह सह जाग बढ़ जाएगी, इतना थोड़ा घाम सा लिकड़ रहा है। तो या फिर सोड़ है रजाई बेड की, तो एक बार इसने गेर आऊँ हूँ ऊपर, घाम में लाग जाएगा। और भी फिर न्यू है जाडे में जो करते भी लक्षिता बीमार हो रही है, 2 दिन हो गए भी बच्चे भीतर लोटे रहे हैं, तो फिर जा मारे मखा इसने इतने थोड़ी अण घाम में गेर आऊँ ऊपर, घाम लिकड़ रहा है, थोड़ा बाळा वा लाग जाएगी इसके। तो कवर इसका मैंने लिकाड़ दिया था धोण खातर, फिर नु किनु रजाई ऊपर है जो कि घाम में गेर आई थी। फिर कल हो रहा था मौसम घणा खराब, तो का साबत दिन भी डांगर और माणस साबत दिन भीतर रुके रहे। फिर ये मेरे सूखे सूखे से गोसे थे, तो मौसम दिखा ना मन्ने रात ने तो कम आई थी, फिर कल साबत दिन रहा, तो देख ढक तो गई थी, फिर भी हवा चाले जब थोड़े तुस मुस गए ये कट्टे से। मखा सारे गोसे आले जो सुक पके से थे सारे एक जगह कट्ठे कर कर कने, एक कन्ना तो कुण में कर दे, एक कन्ना उरली साइड में कर कने ढक गई थी। मखा थोड़े कम भीज जाएंगे, तावळे सूख जाएंगे। तो ये मखा घाम लिकड़ रहा था, तो इनने भी उल्टे उघाड़ आई थी। देखो भी पल्ली आले भी कुण में दाऊं ढके थे मन्ने, पर वो हो गया। मेरे ख्याल तै हवा चाल रही थी कल करड़ी, तो फिर थोड़े साइड में को उघड़ गए, पर भीज ना रहे ये इतने। पर न्यू है भी न पल्ली आके कट्टा का घाम लाग जाएगा। ये गरीला पे गेर दिए ठा के न मन्ने, और ये इनका देख कम भीज रहे हैं। फिर मैं खा ऊपर तो आए रही हूँ, ये पालक के बो राखी मन्ने। पालक देख लो भाई, इतनी हो जा, पांच चार पेड़े सुथरे से जाम जाए ना, तो मन घणखरिया भी कढ़ी दाल में और चटनी में कई बसा दी इनने। तो ऊपर आई हुई मखा चलिए पालक के थोड़े पत्ते तोड़ ले चालूं, साग तो शाम ने बनाऊंगी क्या ही का। तो याड़े नाली पे पाणी था ड्रम में, हड़े धो लेगी थी न, नीचे जाके भाई इनकी चटनी बना दूंगी पालक की और उसकी टमाटर भूंद कर पालक की सुथरी। तो भाई यार कैमरामैन मन्ने प्रियांशु बना रखा था, तो फोन न घणा हलावा था, तो भी मन्ने इतना चुन भी दिया था नीचे आकर न। फिर पाणी पुणी भी गर्म हो गया था, पाणी फिर मखा एक बोर धर दूंगी, मखा इब तो आग बळ रही, मखा चल पहला रोटी बना दूँ हूँ, क्योंकि फिर पाछे थोड़ी अण और धर दूंगी पाणी, नहीं भाई नू है कि रोटी बळती आग में तावळी सक जाऊंगी। आग बळते बळते मखा जा चूल्हे में बळगी तो आग, चल रोटी भी बना दूँ। तो लाकड़ी तो थी नहीं भाई, लाकड़ियां में तावळी पूजा है। अरे बे सीलापण सा है, एक दो दिन सही घाम लिकड़ा होगा ना, फिर इतना ना रहे। तो भाई गोसे कम में बळे थे। और भाई पापा ने चला दी बाहर चाकी, थोड़ी सी आवाज भी होने लग गई है। और यो टमाटर भाई मैंने भूंदणा धर दिया गैस पे, क्योंकि चूल्हे में तो इतनी वो हो जाए, कति सारा राख सी में लपट जाए, तो मखा गैस पे सही हो जाएगा, इतना 2 ही मिनट लागेगी इसमें, घणी वार ना लागे। तो एक बाळक भी बाहर जा रहे हैं, तो एक एक चीज ठाण में, ल्याण में, फिर उल्टी जचाण में नराए टाइम खराब हो जा नुबळ में। तो ये देखो भाई, चम्मच देख इसके मां टमाटर में और फिर भूंद दिया मन्ने यो, और फिर नु बक्कल सा उतर जा, सिर सुथरी चटनी बन जा नुबळ में। वो तो दिक्कत कोनी, कई बार एक आधी बार तो हम भी बिना भूंदे भी बना ले, हर कब भूंद के भी बना दे, घणा तो गाचा जब बिना भूंदे भी कूट दिया करूँ। और भाई मखा इतना तवा ताता ना होता, इतने ले गल गल चटनी बन जाएगी। तो या चटनी बनाने लाग रही हूँ मैं गल गल इतने। तो देखा तो भाई आज लहसुन भी ख़त्म हो रहा था, फिर मखा चल आज मिर्च, पालक और भाई टमाटर की ये बना दी। ये शाम ने कोई सब्जी आला होगा तो भी लेना पड़ेगा मन्ने पालक भी। तो मखा ले तवा भी थोड़ा गर्म सा हो गया लाग गया मन्ने। मखा इतने चटनी बनाते बनाते एक रोटी सिक जाएगी गां की। और भाई फिर मैंने गल गल एक रोटी भी बधा कने तवे पे गेर दी थी, मखा ले गल गल या भी सिक जावेगी। और भाई आजकल में के देखेंगे भाई, उड़ै परला घर है जित म्हारे लक्षिता की दादी रहया करे जिसमें, उड़ै वो धरी है मेरी अलमारी, तो उसने भी ल्याऊंगी ठा के, क्योंकि भाई लत्ते ना सारे मतलब बिना अलमारी कती नु खिंड मिंड से रहवैं, कपड़े जचण में ना रहे, तो ये थोड़े डाटले मन्नै आते तोड़ दिए थे पालक के। और या नु की नु काची पालक है तो नु ए कुट जावे, या काटण कुटण की जरूरत ना है, तो दो सोटे और फालतू मार दूंगी इनके। वो भी मन्नै पाटड़ी पे ज्ञान ना करे, मेरी आदत सी है, मैं कासण भी कम यूज करया करूँ, पाटड़ी भी, रोटी भी मैं आधी पो ल्यूँ, जब पां दुखण लाग जां, मैं खा लिया, आज तो ना बाजू भी, फिर जब पाटड़ी लेके बैठा करूँ। तो भाई बात करते करते व्लॉग ने लाइक कर दियो, जिन्हें लाइक नहीं करया है, और जो नए आवे ना भाई, जो देखे व्लॉग अगर बढ़िया लागे ना, वो सब्सक्राइब जरूर करके चले जाया करो भाई। यार व्लॉग में बोलूँ तमने मैं तो घणा ताता तो ना होया, तो फिर भी नु भाई गां की रोटी तो सिक जाएगी, क्योंकि थोड़ी करड़ी हो जाएगी और तो के खा लेगी गां। और भाई नोनी घी ली आई थी तड़के का, जो फ्रेश घी लुकाड़ा था जो ताजी वो है, तो रोटी बना दूंगी मैं। कल कल को सा खागा तो खा लेगा, और ना तो भाई मन्नै तो बना के धरनी है, मैं बाट में रहूंगी तो इतने दिन हो दोनों बालक बीमार हो रहे मेरे, बालक मन्नै कती खूटे रहवे। तो भाई कल प्रियांशु के भी चढ़ रहा बुखार, लक्षिता के भी चढ़ रहा, दोनों बाहण भाइयां के। तो भाई रात ने भी बालकां ने घणी दुखी कर ली, कब कोसा उल्टी गेरे था, कब कोसा ठंड लाग गई, के हो गया। तो फिर नू बण में भाई मैं दुखी हो जाऊँ, तो प्लेट में ही पड़ गया, मखा कदे नीचे पड़ जा। तो जै म्हारे भाई फिर नू बण में जी दुखी हो जा भाई, घणा बालक बीमार होए पाछे, तो फिर तसल्या में राख रूख घाल के धरी, मखा कदे फिर रात ने और भी घणी पड़े, फिर संगवाए भी गैल गैल मन्नै। तो भाई यो पहला मैंने रस का रस लकाड़ दिया, नु का नु कुटो है तो छींट घणी लाग गई। तो भाई ये टमाटर का रस लकाड़ के मन्नै और इसने कूट दूंगी इब, और फिर पाछे इस उल्टे रस ने इसके मां मिला दूंगी। तो ये भाई मैंने कूट दी है चटनी। और भाई आ जाओ, चटनी रोटी खानी हो तो भाई सब्जी तो बन नहीं रही, पर चटनी बनाई है, चटनी खा लियो, चटनी भी स्वाद लागू तो साग ने माफ कर दे है, चटनी चटपटी सी बना ले मैं तो। या देखो भाई बन गई है, और चटनी बना के और कटोरी में काढ़ के और फिर कुंडी ने पाछे धोऊंगी, क्योंकि इब तो रोटी बनन लाग रही ना गैल गैल, तो फिर भी मन्नै तो आता था इतना तो बीच में जाके इसने मैं ना पाछे धोई थी मेरे ख्याल तै रोटी बना के, फिर मखा चल या कासण में धरी रहेगी, तो या तावली धुगी थी नु की नु, क्योंकि चटनी बनाते पहला भी मैंने धोई थी, फिर चटनी बना के एक बार धो के धर दी ना, तो मखा फिर या पाछे रह जा ना, तो वा चीज रह जा, जो गैल गैल हो जा ना, वा हो जा है। फिर तम मन्नै नु कहोगे गुड्डी घणी स्पीड बांध ले, बोलण ते ना डट। तो भाई मैं फिर मखा चुपचाप सहज सहज बताऊं तो तम भी बोर हो जाओगे भाई, फिर मन्नै न्यू करया, फिर मन्नै न्यू करया, तो तम भी बोर से हो जाओगे, फिर तम भी तावले भाज जाओगे। तो मखा मैं भी तावली तावली बात बता दूं तमने। तो या गां की रोटी बन गई है, मैंने चोपड़ के धर दी सै आई भी। और मेरे पास फूकनी सै नहीं भाई, देखो कितनी दुखी हो जाऊँ मैं चूल्हे पर रोटी बनाऊँ जब, माड़ की तो मुंह और फुकवा लूँगी। और भाई ये देखो फिर स्टार्ट कर दी मैंने रोटी बनानी। और ये रोटी बना के फिर धो दूंगी कासण, फिर झाड़ू पोछा बचेगा बस। झाड़ू पोछा भाई होवे कोनी भाई, क्योंकि भाई बालक है ना भीतर हैं दोनों, खाटा में लोट रहे हैं और पोछा भी नहीं लागे नू बड़ में, ना झाड़ू लिकड़े, खाट घल रही सारे के। तो भाई कोई ना, मखा होता रहेगा, गर्मी में रोज झाड़ू पोछे होंगे भाई, थोड़ा लेट मार दूंगी और के करूँ। नू अपने रोटी बना के रखवा के बच्चन का कासण कुसन धो के धर दूँ, फिर पाछे देख लूँगी भाई। बालकां ने मन करेगा तभी घाम आवेंगे तो फिर घाम में लुटा बैठा कर और फिर पोछा मारूंगी। तो भाई कमेंट में पूछे जाओ भाई, एक ताई नहीं दिखती, ताई नहीं दिखती। भाई ताई का इसा ए मूड रवे, ताई की आसंग ना हो जो ताई न्यू ए रहा करे। भाई मैं साची बता दूं, मन्ने भाई ये बात बनानी ना आया करे। भाई मेरी सासू इसे मूड की, भाई उसकी तबीयत सी खराब हो ना भाई, वा उसके भी अपनी इसके पापा की जो वा भी न्यू ए है, खांसी जुकाम जुकुम, तो भाई वा म्हारा दो चार घर छोड़ के परे ने म्हारा रहण का घर है, तो उड़े म्हारे भीड़ सै, आड़े भी भीड़ है भाई, इतना घर कोनी म्हारा, सारे जन एक जगह रह लेवे। तो उड़े भी छोटा है म्हारे, एक कमरा कमरा हो ऊपर, एक आड़े है नीचे। तो जे म्हारे भाई घणखरे नू बात बनावे हैं, न्यू हो गया होगा, वो अलग हो गया। तो ये म्हारा इसा है ना, तो हम कट्ठे जिसे ना, हम अलग जिसे, पर नू ला ले कट्ठे जिसे, क्योंकि भाई सारा काम इकट्ठा ही है म्हारा। बस भाई मम्मी उड़े है जो कि अपना चाह पानी एक आधी बार जी करे जब बना ले है, तो मतलब और तो कोई है नहीं भाई, एक जो कोई दूसरा बेटा होगा किसे तो न्यारे होंगे। बैठे बेटा ले बाल बांधे सारे उलझ रहे हैं। उतर रहा है बुखार। एक दवाई और ले लिए, आधी एक रोटी खा कर दे, बाल भी खाट में लोटी लोटी नीचे कर ले एक बार सर। इनका कार्टून आ रहे भाई, गट्टू देखा ही ये। चोटी। पट्टी बना दूंगी। उड़ जाना नहीं बेटा फिर ये। हैं? बना दूं चोटी? हळवी हळवी घाल दे मेरे, पर फिर उड़ जाना गे नीचे कड़े। बना दूं? घाम लग रहा है, घाम में घाल दे, खाट थोड़ी घाम में लोट जा। पिन्ना बिना लकड़ियां ही बस सारे एक से न होए ये बाल। झाड़ू पोछा भी ना हो, थारी खाट ना उठ लेंगी इतना। ले खाटां उठा दूं और बाहर घाल दूं, घाम में झाड़ू पोछा कर लूंगी मैं। मैं देखूंगा टीवी।